इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और लाग री होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताण लगे वो लड़का? ये बताओ। इन बागड़िया के डेरे में हो एक देखण जोगी छोरी सै। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ, मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला में न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पता करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम नू के अंदाजा लगाओ हो? मैं तो तेरे तै बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो मेरी बात सुने। क्या? तू छोटा बड़ा में फर्क ना समझिए। सांप चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, जहर तो उतना ही फैलावे। बिल्कुल, सच्ची बात है। तो ये क्या कह रहे हैं? ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे, और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। हाँ। और भाई ने काफी नाप दिया। एक बात और भाई, ये चेला है कि फेल कर रहे हो, पास कर रहे हो? एक बात और, यो तो जहरीला है। हरी मिर्च न्यू कह रहा गुरुजी, इसके बाद में ऐसा नंबर, ऐसी रागनी सुना दूंगा और न्यू कर दूंगा। इबे तो हरी मिर्च देखे सबने, ये तो जहरीला है, मिर्च कितनी तेज है, वो भी दिखाऊंगा। अमित, अमित, हाँ। मेरे में वैसे ही जहर बहुत है, इस हरी मिर्च ने तो तू अपनी दुकान में रगड़्या कर। मेरी बात सुनो। तन्ने काम देवेगी यो। यो जहर मिर्च तारे, लोहे ने लोहा काटे है भाई। हाँ, सही कह रहा है। आइए, आइए, चलिए। क्या कहने? वाह रे कबीर महाराज, अरे तो आजाद सिंह हुआ देख बावळा, अपनी उम्र गवा बैठा। आजाद सिंह हुआ देख बावळा, बिल्कुल होश में आ बैठा। अच्छी बात बेचारा करता, यो के झगड़ा खा बैठा। यो प्यार आशिकी ला बैठा, यो आस प्यार की ला बैठा। ये नैना दिल्ली कोई छोरी से, नजर को पड़ा पागल, काचा काट लकोरी से, पागल लागे तेरे, एक बेघर छोरी छोरी से। इस कार्यक्रम में आए हुए बुजुर्गवार, नौजवान साथी, आवाज को सुनती हुई मातृशक्ति, मेरी माताएं बहनें, सभी को लक्की जहरीला की तरफ से राम राम। कम से कम राम राम तो ले लो। और रागनी होगी चटपटी। और किस प्रकार से क्या बता दिया कि जब वो लड़का घूम फिर के आ रहा होता है तो पणिहारे के डेरे में एक चीज दिखाई देती है और उस चीज को देखकर इतना मनमोहित हो जाता है और अपने दोस्तों तै आके के बताने लगे वो लड़का? ये बताओ। इन बागड़िया के डेरे में हो एक देखण जोगी छोरी से। देखियो, मैं तो बाळक समझूं थी, तू तो निकम्मा लिकड़े। हाँ, मेरी बात सुन लो, सारे जने सुन लियो। इन्हें जहरीला मैं न्यू कोनी को भी तो इसका फण देखे के करा गयो। मेरी बात सुन लो, तेरी एकली खातर ना, सब खातर कहूँ। ए खुदा, ए खुदा, इन हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता। अब ये कैसा पते करूं कि इनमें से कौन सी याद कर रही है? तो ये क्या बता दिया? इन बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी से। मैं इसे कपड़ा में बागड़ो, मेरे बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी से। पहले से कपड़ा में बागड़ो। ये वायरस गारमेंट्स, दूल्हे सजाने का घर, नारनौल, इंद्रपाल यादव जी, 1100 रुपए से। बच्चा बोलूं, क्या बोलूं अब तेरे को? जहरीले। जहरीला ही बोल दे। जहरीले का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद करते हैं, धन्यवाद। इसका साटा साटण। बात बताऊं? हाँ सपना। मेरे को वो तो बात पता है कि मैं जितना छोटा हूँ उतना खोटा हूँ। खोटा हूँ। तेरा गुरु कौन है? श्री अमित चौधरी जी। मेरे को पता था, इतने जो तुच्छ विचार के गुण है ना, वो ये दे सकता है और कोई दे नहीं सकता। एक मिनट, एक मिनट। इस बात का जवाब तो मैं दूंगा, पर लेकिन बोलो, अपनी बात पूरी करो। मेरी बात सुन। हाँ। तेरे लिए और तेरे गुरु जी के लिए एक बात, इसी बात में सब कुछ समझ जाइयो। कहा कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। और इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मार, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। मेरी बात सुन ले कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे। आशिक रहण दे। कि हम भी वो आशिक आं जो गुलाब को भी कमल बना देंगे, और तेरे चांद से चेहरे पर, तेरे चांद से चेहरे पर नई गजल बना देंगे। काश आ जाओ सपना, काश आ जाओ सपना हमारी जिंदगी के मैखाने में। तुम्हारी कसम, इस जगह पे, इस गांव काठूवास में तुम्हारे नाम का ताजमहल बनवा देंगे। और क्या बता दिया? देखे लोहे का सौदा बेचे से, झपटा पलटा और तलवार। लोहे का सौदा बेचे से, झपटा पलटा और तलवार। इतनी सुथरी काया की वा, मरती कोन्या कती संभाल। पड़ा रेत में लाल कोयला, पड़ा रेत में लाल कोयला। पर खाने आला जोरी से। लाल से कपड़्यां में बागड़ो, पाछा घात लकोरी से। बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी से। लाल से कपड़्यां में बागड़ो, पाछा घात लकोरी से। और क्या बता दिया? ये कहा? दिल से खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। दिल से खेलण खावण के यो, देख निराला उस हर का। लोहा पीटे कर गुजारा, काम चला री से घर का। चाहिए लोग बराबर। हाँ, न चाहिए लोग बराबर का। दरिया जैसी गोरी से, लाल से कपड़्यां में बागड़ो, पाछा घात लकोरी से। बागड़िया के डेरे में एक देखण जोगी छोरी से। लाल से कपड़्यां में बागड़ो, पाछा घात लकोरी से। मेरी बात सुनो। सुनो। न्यू के अंदाजा लगाओ। सुनो। हाँ। तम न्यू के अंदाजा लगाओ। टिड्डे आ तू पहले। हाँ, बिल्कुल। हाँ, ये बोल। मेरी बात सुनो। सुना। तम न्यू के अंदाजा लगाओ यो। मैं तो तेरे तो बताऊं थी कुछ। के बताऊं थी? चाहिए लोग बराबर का। अच्छा, तो